صل على محمد وعلى محمد. اللهم صل على محمد وعلى محمد. مولا غازی عباس علمدار جو روزہ مبارک. صلی اللہ محمد اللهم صل على محمد وعلى محمد. میوزیم مولا غازی عباس علمدار جو حرم نے صلی اللہ محمد وعلى محمد. اللهم صل على محمد وعلى محمد. میں دورہ جو سامان مولا غازی عباس علمدار جو حرم میں اندر میوزیم انہیں دورہ جو पुराने दौर जो है सब اللهم صل على محمد وعلى محمد.
सद्दाम जे दौर में ये जेको मौला जे ज़रिन ते जेको आहे सो ज़ुल्म थियो सद्दाम ये गोलियों अल्लाह अकबर अल्लाह अकबर अल्लाह ليش تعملنا حبيبي ليش تعمل ज़ियारत मौला हुसैन अलैहिस्सलाम मौला गाजी अब्बास अलमदार حتى بنات بغداد गाजी अब्बास अलमदार जी ज़रीन मुबारक ताला सहरो الله ينسيك بسم الله نفضت मौला गाजी अब्बास अलमदार जे हरम में अंदर ये म्यूज़ियम है
पाकिस्तान पाकिस्तान ने पंजाब में रखियो था सरकार हज़रत मौला गाजी अब्बास अलमदार रोज़े ये कालीना एग्जिट यासी मौला हरम में गाजी अब्बास अलमदार जो रोज़ा मुबारक अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद अल्लाहुम्मा सल्ली अला गाजी अब्बास अलमदार जो हरम में रोज़ा मौला गाजी अब्बास अलमदार
खुदाम सलामी पेश करे रहे हुए हैं मौला गाजी अब्बास सलमदार की। बच्चों हाँ हाँ कादे मालूम था ना हाँ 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 बहुत हाल कितना था लो हाँ अल्लाहुम्मा सल्ली अला ज़री मुबारक मौला गाजी अब्बास सलमदार। ज़री मुबारक मौला गाजी अब्बास सलमदार जो रोज़ा मुबारक। ज़री मुबारक मौला गाजी अब्बास सलमदार माशाअल्लाह सुभान अल्लाह।